भाइयो, मैं धर्मपाल मलिक जींद से हूँ। आज की मेरी वीडियो का विषय हरियाणवी भाषा की कहावतें। इस पर एक वीडियो मैंने पहले भी बनाई थी, इसलिए आज की वीडियो का हेडिंग है हरियाणवी प्रोवर्ब पार्ट 2। हरियाणवी भाषा एक जोनी जो बड़ी रिच भाषा है। पुराने जमाने में ये दिल्ली के आसपास के क्षेत्र को हरियाणा कहते थे और ये दिल्ली के चारों ओर फैला हुआ था, जिसमें राजस्थान का कुछ हिस्सा, वेस्टर्न यूपी और आज का हरियाणा, जो पंजाब का अम्बाला डिवीज़न होता था। इसकी एक अपनी ही भाषा है और हरियाणवी भाषा के अंदर अनेक जो है नी वो कहावतें और मुहावरे हैं। कहावतें और मुहावरे किसी भी भाषा का आभूषण होते हैं, श्रृंगार होते हैं। जैसे एक औरत के श्रृंगार गहने होते हैं, धरती का श्रृंगार पेड़ पौधे होते हैं, इसी प्रकार भाषा का श्रृंगार कहावतें और मुहावरे होते हैं। आज हम इसी प्रकार से हरियाणवी भाषा की कुछ कहावतों का जिक्र करेंगे। जैसे दो रिश्तेदार एक जैसे स्टैंडर्ड के होते हैं तो कहा जाता है, जैसे हम ऐसे ही हमारे सगे, उनके ऊँट न म्हारे गधे। इसी प्रकार से कहते हैं, दो आदमी जो हैं वो ब्याह को बिगाड़ देते हैं। एक तो जो आदमी ज़्यादा कंजूस होता है वो, और दूसरा जो है नी, बारिश में भी ब्याह का मज़ा खराब हो जाता है। इसलिए कहावत बन गई, ब्याह बिगाड़ें दो जने, कै मुंजी कै मेह, एक धेला खर्चे नी, दूसरा दे दनादन दे। इसी प्रकार से जो है नी, जब कोई आदमी व्यापार करता है और उसमें फायदा ही फायदा होने लगता है, तो लोग कहते हैं, चलो री सखी उस देश में जहाँ श्री कृष्ण का राज, माखन बेचें दर्शन करें, हो एक पंथ दो काज। कि ऐसा काम, हम मक्खन भी बेच आएंगे मथुरा में जाके और भगवान के दर्शन भी हो जाएंगे। यहाँ पर जो नी हरियाणा को जाटलैंड भी कहा जाता है और जो नी जाटों की जो नी मेजोरिटी में पाए जाते हैं जाट जाति के लोग यहाँ पर, इसलिए जो है नी एक कहावत बन गई, मेजोरिटी is authority, जिसका जोर उसका शोर, जिसका जोरा उसका गोरा। और कहते हैं, डेंजली बिटसन ने एक किताब लिखी है दी पंजाब कास्ट, उसमें वो लिखता है, जाट छक्या और राह रुक्या। और आगे लिखता है, जाट और गुमड़ा जो नी वो बांधे हुए अच्छे होते हैं, वरना दूसरों को तंग कर देते हैं। इसलिए यहाँ जाट जाति के ऊपर भी अनेक कहावतें बन गई, जैसे जाट बैरागी नटुआ, चौथा राज दरबार, ये चारों बांधे भले, खुले करें बिगाड़। इसी प्रकार से कहावत है एक, जाट जमाई भाणजा, रेबारी और सुनार, रेबारी होता ऊँटों का व्यापारी, ये किसी के मीत ना, देखो कर व्यवहार। इसी प्रकार से जब कोई औरत न तो रूप में सुंदर होती है, न उसका व्यवहार बढ़िया होता है, तो गुस्से में उसकी सास कहती है, गत की ना भरण की, चूल्हे में धरण की। इसी प्रकार बंदर की और जो है नी वो बैये की दोस्ती थी। एक दिन बारिश आ रही थी, बैया घोंसले में घुस गया और बंदर बारिश में भीग कर सर्दी से कांपने लग्या। तो बैया कहने लग्या, हाथ तेरे पैर तेरे माणस बरगी देह, बैये कै इसा घोंसला बना क्यों नहीं ले? बंदर ने गुस्से में बैये का घोंसला भी तोड़ दिया। इसलिए जो नी कहावत बन गई, सीख उसको दीजिए जिसको सीख सुहाए, सीख दई थी बंदर को घर बैये का जाए। तो मूर्ख आदमी को जो नी वो शिक्षा देना भी अच्छी बात नहीं होती। और नीम हकीम खतरे जान एक कहावत है, तो इसके ऊपर अनेक कहावतें हरियाणवी भाषा में बन गई, जैसे आधा गुरु आधा चेला, कुएं में दोनों ढेलम ढेला, अंधा मुर्गा थोथा धान, जैसा नाई वैसा जजमान। अगली कहावत बन गई, अंधा सिपाही काणी घोड़ी, विधि ने खूब मिलाई जोड़ी। अंधा गुरु बहरा चेला, मांगे गुड़ देवे धेला। इसी प्रकार से कहते हैं, मेजोरिटी is authority, जिसका जोर उसका शोर। भाई जमीन और जोरू जो नी वो ताकत वाले की होती है। तो कहावत बन गई, जर जोरू जमीन जोर की, नहीं तो किसी और की। और जब कोई आदमी दूसरे के आदमी में काम में दखल अंदाजी देने लगता है और उसमें घाटा हो जाता है, दूसरे का काम करने लगता है, तो कहावत बन गई, जिसका काम उसी को साजे, और करे तो लाठा बाजे। इसी प्रकार से एक कहावत है, साह चावे बोलना, चोर चावे चुप, सावन चावे बरसना, जेठ चावे धूप। जब जो नी कोई औरत दोपहर को पानी लेने के लिए जाती है और खातण लकड़ी लेने के लिए जाती है तो कहते हैं काम भलार का नहीं, इसलिए कहावत बन गई। तीतर पंखी बादली, दोफारे की पणिहार, खातण चाली ईंधन नै, तीनों नहीं भलार। आदमी की बॉडी के ऊपर भी, स्ट्रक्चर के ऊपर भी यहाँ हरियाणा में कहावतें हैं, जैसे टांग लंबी धड़ छोटा, वो आदमी खोटा। इसी प्रकार से जो है नी, मौसम के ऊपर जो नी कहावतें हैं, जैसे कीड़ी अंडा ले चले, चिड़िया नहावै धूल, कहें स्याणे सुणो भाई, बरसण में ना भूल। कि जब जो है नी, वो चींटी अंडा लेकर चल पड़ती है और चिड़िया धूल में नहाती है, तो बारिश जरूर होती है। और एक कहावत है, जब हस्बैंड और पत्नी में लड़ाई होती है तो ज्यादा खतरनाक होती है। कहावत बन गई, सास ननद की लड़ाई आळ जंजाळ, खसम की लड़ाई पक्का काळ। जो ज्यादा स्याणी औरत होती है, ज्यादा चालाक आदमी होता है, वो कई बार फंस भी जाता है। इसलिए एक कहावत बन गई, घणी स्याणी दो बारी पोवै और फिर भी भूखी सोवै। इसी प्रकार से सर्दी के बारे में एक कहावत है कि सर्दी कहती है, वो बच्चे को तो सर्दी लगती नहीं और जवान का सर्दी में कुछ बिगड़ता नहीं, लेकिन बूढ़े को सर्दी में तंग हो जाता है। तो इसके ऊपर एक कहावत बन गई, याणे नै मैं छेड़ूं कोनी, जवान मेरा भाई, बूढ़े नै मैं छोड़ूं कोनी, चाहे ओढ़ लो रजाई। इसी प्रकार जो नी, जब कोई आदमी ढोंग रचता है, कहते मुल्ला और पंडित और मसालची जो नी, जैसे कहते हैं दीवे तळै अंधेरा, मसालची के जो नी, वो उसके पाँव में अंधेरा रहता है और दूर तक लाइट जाती है। तो एक कहावत बन गई, मुल्ला पंडित मसालची तीनों सूझे नाही, औरन को करे चांदणा आप अंधेरे माही। मौसम के ऊपर एक और कहावत है, सूरज कुंडल चांद जलहरी, टूटे टिब्बे भरजे डहरी। जब सूरज के जो है नी, वो चारों तरफ कुंडल हो, चांद के चारों तरफ जलहरी हो, तो जो नी ऐसी बारिश होती है कि टिब्बों से का पानी डहरी में पहुंच जाता है। एक और कहावत है जातियों के ऊपर, ठाली नैण काटड़े मुंडे, ठाली डूम ठिकाणे ढूंढे। और बड़े बुजुर्ग राय देते हुए कहते हैं कि दोगले आदमी की राय कभी नहीं लेनी चाहिए। बड़े बुजुर्ग कहा करते हैं, गरीब माणस की हाय और दोगले माणस की राय कदे नहीं लेनी चाहिए। एक कहावत ऐसी है, आजकल कहते हैं बिजी विदाउट वर्क, तो कहते हैं चौधर में घाटा नी और खाण नै आटा नी, आन्ना की कमाई नी और मिनट की समाई नी। Busy without work. इस प्रकार से हरियाणवी के अंदर अनेक कहावतें हैं जिनको जो है नी समय समय पर लोग प्रयोग करते रहते हैं। भाइयों, अगर आपको ये वीडियो पसंद आए तो प्लीज चैनल को सब्सक्राइब कर देना और वीडियो को शेयर करना। जय हिंद।